कतडिम्बडिम्बडमरु पणो सदा यस्य वै फुं फुं फुंकत सर्पजालहृदयं घं घं च घण्टारवं बं बं बङ्कत वम्ब वम्ब वहनं कारुण्यं पुण्यत्परं भं भं भङ्कत वम्ब वम्ब नयनं दयति शिवं शङ्करं यावद्वयं धर धरा धर धरा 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 भूधरा यावत् चारु सुचारु चारु चमरं चामिकरं चामरं यावत् रावणं राम राम रमणं रमयणे श्रूयतं तावत् भोग विभोग भोगमतुलं जोगायते नित्यशः यस्यग्रे ध्राट ध्राट ध्रूट ध्रूटममलं टण्ट टण्टं डडण्टं तैलं तैलं तु तैलं भुक् भुक् भुक्मं गङ्ग गङ्गं सखङ्गं डं सं डं सं डुहि डुहि चकितं भूपकं भूयनालं ध्यायस्ते विप्रगहे सवसति सबलः पातु वः चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालो सितं खटङ्ग च सितं सितस्य भुववः कर्णो सिते कुण्डले गङ्गापनसिता जडपशुपते श्चनन्दः सितो मूर्धनि स्वयं सर्वसितो दधातु विभवः पापक्षयं सर्वदा चैतन्यं मनं मनं मनमनं मानं मनं मानसं मय्याचार धवं धवं धव धवं धावं धवं माधवं स्वाहाचार चरं चरं चर चरं चारं चरं वाचरं कैलासाधिपते भवं भवं भव भवं भावं भवं सम्भवं श्रीरावणविजितं सदाशिवध्यानस्तोत्रम्।